गुरु महिमा लेख कान्हा भाई ब्लॉग्स को आपण समस्त को स्वागत जनाऊँगी। प्राणी आरत दुख प्रमित देखु देखु केबा सहु मो जीवन पछे नरके पड़ी थाऊ जगत उद्धार हेउ। सत्यरे मरिबी सत्यरे डरबी यही आज्ञा मते हेउ कहे भीम भई ए मर्त्य मंडले जस अपजस थाऊ। संत कवि भीम भईଙ୍କ ଏହା रचना। नमस्कार दर्शक बंधु, तो आमे आज आसीचु ओडिशार प्रत्यक्ष स्थान ढेंकानाल जिल्लार जोरंदा ग्राम रे अवस्थित जोरंदा गादी बा जोरंदा महिमा गादी महिमा गोसाईंकर समाधि पीठ बा महिमा धर्मावलंबी एवं बक्कलधारी साधु मानकर भेंटस्थल। महिमा धर्मर प्रचारक संत कवि भीम भई एठारे तांकर महिमा धर्मर प्रचार प्रसार करी सारा ओडिशा रे महिमा धर्म को विस्तार करथिले। एठारे रहुथिबा महिमा धर्मावलंबी बा बक्कलधारी महिमा साधु माने एठारे अनेक ब्रह्म को उपासना करथांदी, जे कि निराकार परम ब्रह्म स्वयं ईश्वर। तांकर कौनसी रूपरेख नाही, ये शून्य रे विहार करती एवं जो माने यही धर्म को अवलंबन करिथांदी बा दीक्षित होइतांदी सेमाने कौनसी देवालय को जाती नहीं बा मूर्ति पूजार विश्वास करती नहीं। समस्त वस्त्र एवं विलास बेसर जिनस को त्याग करी एटे बक्कल रे प्रस्तुत पोशाक बा बक्कल धरी कौपिन मारी थांती एवं दिन को 2 थर भोजन एवं तांकर स्नान कार्य सारी थांती। सूर्यास्त पूर्व से खाई दियंती। विश्वास करती सूर्यास्त पर खाइबा अनुचित एवं वर्ष सारा एमाने भिन्न भिन्न स्थान भ्रमण करी भिक्षा ग्रहण करी श्री अलेख ब्रह्म पगे समर्पित करी एठारे निवास करबा तांकर उपासना करिथांती। ई देखंती होची शून्य मंदिर। ये पर्यटक माने सब बुलिया को आछंती। एठारे श्री अलेख ब्रह्म को पूजा करा जाए बा उपासना करा जाए। ए शून्य मंदिर रे देखि बरते अति भव्य मंदिर होईची जहा कि पर्यटन को आकर्षण। महिमा अलेख शरणम महिमा अलेख। तो आमे आज आसचु जोरंदा गोसाई के समाधि पीठ आज आसचु। तो देखि पारछु एटा होची शून्य मंदिर। जेती सब महिमा धर्मावलंबी एटा होची साधना पीठ बा सिद्धि पीठ। ये सब महिमा धर्मावलंबी एठारे तांकर सिद्धि साधना करिथांदे एवं अलेख ब्रह्म को उपासना करिथांदे। मूल प्रतिष्ठा जे कि संत कवि भीम भई किछि महिमा धर्म विषय आलोचना करचंती एवं ये होची देखंतु महिमा धर्मर शून्य मंदिर जे कि सेठी कोनोसी देवादेवी नथांदी निराकार उपासना है तांकर श्रेष्ठ उपासना बोली कुआ जाए। एठार महिमा धर्मर जे मूल प्रतिष्ठाता संत कवि भीम भई एठारे महिमा धर्म प्रचलन करथिले। एटा तांको पीठस्थली। जेति सब ओडिसा रे महिमा धर्मावलंबी अछंती आकु ही समस्ते मानती। तांकर मूल पीठस्थली होची एटा। 31 तारिख यात्रा अछि हमर माघ मेला अछि, माघ महिमा मेला। तो एठारे एक सारा विश्व रे प्रसिद्ध मेला जोरंदा मेला। यही माघ मेलाटी महिमा अलेख धर्मर 3 दिन धरी होता है, जे कि आमर यही मास जनवरी 31 तारिख और फेब्रुआरी 1-2 रे आरंभ होगा जाउची। एथरे अखंड दीप ही जला होता है। सारा विश्व प्रसिद्ध मेला जे कि समस्त जन कल्याण ये मेलाटी आयोजित होता है। तो देखंतु दर्शक बंधु, ये होची से जोरंदार प्रसिद्ध घंटी जहाँ कि आमे पिला बेले शुणी आसलु। जोरंदार घंटी विराट घंटी रे सेटा बाजे। एटा संध्या नीति समय एटा बाजे। महिमा अलेख ब्रह्म। तो आज हम आसचु जोरंदा महिमा अलेख गोसाईंकर साधना पीठ। कि एठारे
ମହିମା ଅନେକ ଧର୍ମାବଲମ୍ବୀମାନେ ଏଠାରେ ତାଙ୍କ ସିଦ୍ଧି ସାଧନା କରିଥାନ୍ତି। ତାଙ୍କର ମୂଳ ମନ୍ତ୍ର ହେଉଛି ଆମ ଜୀବନ ପଛେ ନଟକେ ପଡ଼ିଥାଉ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହେଉ। ତେଣୁ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଏଠାରେ ନିରାକାର ଓ ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ଉପାସନା କରାଯାଏ। ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ହେଉଛି ଶୂନ୍ୟ ମନ୍ଦିର, ଯାହାକି ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ଯିଏକି ନିରାକାର ପରମ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ଏଠାରେ ଉପାସନା କରାଯାଏ। ତାଙ୍କର କୌଣସି ରୂପରେଖ ନାହିଁ। ଶୂନ୍ୟରେ ଶୂନ୍ୟ ମନ୍ଦିରେ ଅଛୁ ତୁ, ତାହା କହନ୍ତି। ଶୂନ୍ୟରେ ବିହାର କରନ୍ତି। ସେମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତିନି ଏଠାକାର ମହିମା ସାଧୁମାନେ ଯେ ଈଶ୍ୱରଙ୍କର କୌଣସି ରୂପରେଖ ନାହିଁ। ନିରାକାର ହିଁ ଈଶ୍ୱର, ନିରାକାର ହିଁ ସବୁ ସଂସାରର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ବା ପାଳନକର୍ତ୍ତା। ଏଠାର ମହିମା ସାଧୁ ବା ବାବାମାନଙ୍କର ମତ ଅନୁଯାୟୀ ଈଶ୍ୱରଙ୍କର କୌଣସି ଆକାର ନାହିଁ। ସେ ନିରାକାର ସାକାର ପରମ ବ୍ରହ୍ମ, ସାରା ସୃଷ୍ଟିର ପାଳନକର୍ତ୍ତା, ଜୀବଜଗତର ସିଏ ହେଉଛନ୍ତି ତାରଣହାର। ଏଠାରେ ଏହା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ଯେ ପୂର୍ଣ୍ଣମୀ, ଯାହାକି ଏଠାରେ ଏକ ଜୋରନ୍ଦା ମେଳା ବୋଲି ସାରା ବିଶ୍ୱରେ ପ୍ରସିଦ୍ଧ, ଏଇଟା ଆୟୋଜିତ ହୋଇଥାଏ। ଦୂରଦୂରାନ୍ତରୁ ଭାରତ ବର୍ଷର ଅନେକ ଭକ୍ତ ଏବଂ ବିଦେଶରୁ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଆକୃଷ୍ଟ ହୋଇ ପର୍ଯ୍ୟଟକମାନେ ଆସିଥାନ୍ତି। ଏଠାରେ ଜୋରନ୍ଦା ମେଳାକୁ ଦେଖିଥାନ୍ତି। ଏଠାରେ ଗୋଟେ ବିଶ୍ୱ କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଝାଡ଼ ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରାଯାଏ, ଯାହାକି ସାରା ଭାରତ ବର୍ଷ ବିଶ୍ୱରେ ପ୍ରସିଦ୍ଧ। ତାକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକ ଏଠାରେ ଜମା ହୋଇଥାନ୍ତି। ତ ଆପଣମାନେ ବି ଜୋରନ୍ଦା ମେଳା ଚାହିଁଲେ 31 ଜାନୁଆରୀ ଦିନ ଆସିପାରିବେ। ଅଗିରା ପୂର୍ଣ୍ଣିମୀ ଉପଲକ୍ଷେ ଆୟୋଜିତ ହେଉଛି। ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ଏଠାରେ ଯାହା ମାଗିବ ସେ ଅଗିରା ପୂର୍ଣ୍ଣିମୀ ଜୋରନ୍ଦା ମେଳା ଦିନ ତାହା ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ଏବଂ ସବୁ ଦୁରାରୋଗ୍ୟ ଶତ୍ରୁପୀଡ଼ା ଏବଂ ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ସମସ୍ୟା ଅଛି ସବୁ ଦୂର ହେବ ବୋଲି ଏଠାରେ ମହିମା ସାଧୁଙ୍କର ମତ ବୋଲି କୁହାଯାଏ।